गोइल वाली लकड़ी लियावे अबे के ना गोइल उनके गोइले 1 घंटा हो गई लकड़ी लियावे अभी अब तक जाना तक लकड़ी ध ले बाबू उनकरे के सास वाली खाली काम के नाम के बाड़ी काम के नहीं खी आवा से बेर तब दे भर पेट खाए के करे कहे मैले मुंह फिलल वाली हैं काहे ने क्यों करे से बोलत तू तो वो काहे नहीं बोलत हमरा से वो काहे ने बोलत उ तोरा से बोल न बिया तो हम तो उनका से छोट बनी उनका सिखावे के चाहिए बतावे के चाहिए कि हर चीज होइसे होखेला हर चीज होइसे होखेला हैं अरे तो तू उस सास न बिया तोरा से तो हम तो उनका पतो हई कि हम का जानता कि भागल उड़ल बनी का हम तो पतो ही हई उनकर बताई ना तनी बड़ा माई के पछ लेके नहीं लड़े खातिर हमर लगी है भेजले त बनी कबे से लकड़ी के कि ओनिए बाड़ी ओनिए बड़ी तोरा में गलती बा तू करे से बोलती हंसती तो ना बोली हंसीत उ थोड़े ना हमरा से बोल हंस सकतड़ी तो तू उ बड़ा होके तोरा से बोली तो हम छोट हो गइल बनी त का हो हम छोट बनी त हम उन्हें की बोल सकत का हमरा से तू नहीं बोल सकत उन्हें की बोल सकत का चारों हंसे हमरा के कुटो तो सो उ हर गोनी हां तो तोर मेहरारू होइसे कइले बिया हमरा से बोलत नहीं खे तो हई नहीं खे करत ई बता चूल्ही अभी आगे नहीं खे जुड़ल तो जाके खुद से लकड़ी लेके आई का लेके है तबे तो बनाईब हैं तो तू बोलबी तबे ना कि हमरा के लकड़ी चाहिए बिना बोलले चल गई लकड़ी लियावे बोलले के जाके लकड़ी लेके आई लकड़ी नहीं खे तू मुंह फुलेले वाली बोलते नहीं खी अब के तरह बोलल जाला कौन रंग बोलल जाला कमना रंग बोलल जाला तो हमें सास पतो में का अटकर रहता तू ओकर से मुंह फुलल बली उ ओकर तोरा से मुंह फुलल बिया हैं हमार कजर तो मुंह फुलैला के उ कहते कि हम मुंह फुलल बिया तोहर माईए के ढेर घमंड हो गेल हमार थोड़े नहीं के घमंड भइल हम तो खुदे अपन माई बाप के छोड़ के आइल बनी एजा तो हमार का घमंड हो हमर जानते बनी कि हमर घर गुजारा हमारी हमें होई एकदम थेथर हो गेल बड़ी तू थेथर बने के पड़ेला आजकल ससुराल में थेथर बन के रहले में भलाई बा न तो आजकल के सास नु नोच खइया सब करा के ठीक ना अब ज्यादा चपलूसी मत बतियाई चल जा नाती के बेटा जैसे तो मारीटा दांते तोड़ दे बाबे जानत नहीं हमरा के तो हम तो चलिए जाइए जैसे माई के पछ लेके ना लड़े आवा हमरा से यही तरह माई तो कहना तो जा माई से कुल कमे करवावा माई से गोड़ दबाई माई से तेल लगवाई माई से खाना मांगी माई के लेके सुती है ठीक ना तेना माई के कर सकेली ना के हमर एको दिन गोड़ नहीं खेदा बाबत तोहर आंखी के सामने न दबावतनी लाज नहीं खे लगत कहतो अभियो नहीं के बुझात आई मुंह में करखो नहीं के पोतात 4 दिन से कहां जातली 4 दिन से सही कहाला कि आजकल के सास ना बढ़कर रहा पे ना तो आजकल के सास जिए ना दिह सन ससुरो में ई नहीं से जानत कि हां हमहू तक के पत्तो रहनी पतोहियन पे तना तना चलावे के बा ये तो का कही तो हर ओर से 4 घुचा आ माई ओर से 4 घुचा खा बोली हैं कोई ना तू निमन बाड़ू ना ऊ निमन में के निमन कही हो आजकल ससुराल में चाणे बन के रहला से बढ़िया भलाई बा ठीक ना कहत नहीं चल जाई जैसे मार चप्पल मुंहे फोड़ देबे चल जा नाती के बेटा ई जैसे जा रहा अपन माई लगे ठीक ना चल नहीं रहा अपन माई लगे ए भैया देखो लो जा सास पतो का घर कहानी बा जे ना दियो से मरत छी रोह तोरे के सुधारे के पड़ी